विधानसभा चुनाव ल लेके रणनीति होइस शुरू। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया दिहिस बड़का बयान, कहिस 50 प्रतिशत सीट म विधायक मन ल उंखर परफॉर्मेंस के आधार म दूसर बार देहे जाही टिकट। बस्तर के 12 सीट म 50 प्रतिशत सीट, 50 ले कम उम्र के युवा मन ल मौका मिले के पुनिया करिस दावा। संस्कृति मंत्री अमरजीत भगत 31 अक्टूबर के राजधानी रायपुर स्थित घासीदास संग्रहालय के सभा कक्ष म संझा 4 बजे राज्योत्सव अउ राज्य अलंकरण के संबंध म प्रेस कॉन्फ्रेंस लेके पत्रकार मन ले करही चर्चा। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल प्रदेश म 1 नवंबर ले शुरू होवत धान खरीदी ल लेके राज्य सरकार ऊपर बोलिस हमला। कहिस, धान खरीदी केंद्र म सरकार नइ करे हे समुचित व्यवस्था। सरकार ले किसान मन ले प्रति एकड़ 20 क्विंटल धान खरीदी के करिस मांग। कहिस, सरकार गिरदावरी के नाम म किसान मन ल झन करय परेशान। अंधश्रद्धा निर्मूलन समिति के अध्यक्ष डॉक्टर दिनेश मिश्र कहिस, धमतरी गंगरेल कना अंगारमोती मंदिर म 10 ले जादा बइगा के दल द्वारा महिला मन के ऊपर चले के परंपरा हे अनुचित अउ अमानवीय। संतान प्राप्ति के नाम म महिला मन के साथ अइसे हानिकारक रिवाज अउ कुरीति होना चाही बंद। राजधानी रायपुर म आयोजित होवइया आदिवासी नृत्य महोत्सव म शामिल होए रसिया अउ न्यूजीलैंड के कलाकार पहुंचिस रायपुर। संस्कृति मंत्री अमरजीत भगत विदेशी कलाकार मन के करिस भव्य स्वागत। उहें, विदेशी कलाकार मन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के लगाइस नारा। बिलासपुर सिम्स म लगातार नवजात शिशु के होवत हे मौत। पाछू एक सप्ताह म 13 नवजात लइकन के होइस अकाल मौत, जबकि दू दर्जन लइका मन के हालत बने हुए हे गंभीर। सब्बो शिशु के वजन 1.5 किलो से रहिस कम। 13 शिशु के अकाल मौत के बाद विभाग म मचिस हड़कंप। जशपुर पत्थलगांव थाना क्षेत्र के पाकर गांव म दू बाइक सवार बदमाश मन व्यापारी ले 2 लाख रुपया लूट के होइन फरार। दुकान बंद करके घर वापस लौटत बेरा बाइक सवार बदमाश मन पीड़ित व्यापारी राजेंद्र प्रसाद गोयल ले रुपया से भरे बैग लेके होइस फरार। सीसीटीवी फुटेज खंगाले म जुटिस पुलिस। रायपुर टाटीबंध इलाका म एक महिला ह अपन लइका के आघू लगावत रहिस फांसी। महिला ल बचाइस डायल 112 के पुलिस जवान। काफी समझाइश के बाद मानिस महिला। ससुराल वाला पति से विवाद ले तंग आके महिला ह उठाइस ये कदम। कोरबा कुसमुंडा थाना क्षेत्र म अज्ञात वाहन के टक्कर ले बाइक सवार युवक रुपेश कुमार शर्मा के होइस मौत। हादसा म सिर के बल सड़क म गिरिस युवक। लक्ष्मण टिपर रोड म गेवरा खदान जवइया मुख्य मार्ग म होइस दुर्घटना।